मिताने के बारे में बता देत हूँ। अउ दोनों ठन कीरा हे, कीरा, कीरा। कीरा के हमर ज्ञान नहीं आदमी के। तब एक ठन रहा गोबर कीरा, अउ एक ठन भौंरा कीरा। अब अलग-अलग दोनों काम हे। हैं? तुम भौंरा के जात हो, मैं गोबर के कीरा, अउ संगत के प्रभाव से मोला बना दिए हीरा। तो दोनों के अलग-अलग काम रहे, अउ दोनों ठन एके नमूना थे, चिरई जान सही, करिया करिया। एके मुहरन, एके गढ़न, एके रंग, एके रूप। गोबर कीरा, भौंरा कीरा। त गोबर कीरा का काम हे? गोबर भीतरी खुसरे रहे ना, अउ हाथ में कोड़ियाना, अउ कोड़िया के ओला गोलियाना, अउ गोलिया के ढुलाना, वो गोबर कीरा के मिस्त्री काम हे। अउ भौंरा कीरा काम, फूल चुहकना, अच्छा अच्छा फूल के खुशबू लेना, ये भौंरा कीरा काम हे। तो उही के, तुम भौंरा के जात हो, मैं गोबर के कीरा, अउ संगत के प्रभाव से मोला बना दिए हीरा। तो दाई मन ना, पति के बात के उल्लंघन कभी नहीं करना चाहिए। काबर? एक समय भगवान शंकर के बात ला माता सती उल्लंघन कर दिस, नहीं मानिस। सती नहीं मानी भगवान शंकर के बात ला। ते काय करत हस भोलेनाथ? बइठे बइठे, मैं तो मोर मालिक के नाम लेवत हूँ। त तोर मालिक कोन हरे? भगवान राम हरे। वाह, बड़ा भगवान राम ला ते मालिक बनाए। सारी दुनिया तोर नाम ला लेवत हे, अउ ते राजा के बेटा के नाम लेथस। नोहे भगवान। सती के मन में दयाप नहीं है। बार बार भगवान शंकर की नहीं हो, परमात्मा पर के आत्मा के जानने वाला। नहीं भगवान, मैं नहीं माना हूँ। नहीं मानत तो जैसने विचार है तैसने कर, मोला का करना है? सती ह उल्लंघन कर दिस भगवान भोलेनाथ के बात ला, अउ राम करा पहुंच गे परीक्षा ले बर, पर के इच्छा, पर के मुताबिक पास हो गए, वही पास, अपन मुताबिक थोड़े पास हो। परीक्षा ले चल दिस। जात जात कथे, का परीक्षा ला मैं कर करा? नहीं, ये मन जंगल जंगल घूमत हे, भगवान होतिस त नारी के दुख में जंगल जंगल घूमतिस, परमात्मा जान डरतिस, नहीं भगवान। तब सती ह सीता के रूप धारण कर लिस। देखो ओकर चाल ला, नारी बुद्धि ले सीता के रूप बना लिस। तब बनाल कबे, वो खुद बनाल कबे, वो संभरल कबे, जैसे नचकार हे। अउ हमर दाई मन हे, हमर दाई मन ल परमात्मा बना के भेजे, अउ नचकार ल हमन बनावत हन। रूप भला बना दे, त सीता के रूप धारण करके परीक्षा ले चले। लक्ष्मण देखथे, ये कइसे आय भाई, एक झन। त भगवान राम कथे, हे माँ, हे माता, वो कहाँ है? वृषकेतु भगवान शंकर, शंकर के नाम ल लिस, सती के सिर नीचे हो गे। कइसे जानिस? त परमात्मा तभे जानिस हे सती अउ शंकर, सीता ला। एकरे लिए एक जन्म तक सती अउ शंकर के नहीं बनिस। त दाई मन से मोर हाथ जोड़ के प्रार्थना हे, अपन अपन पति ला भगवान मानो। ये संसार में माता मन के लिए भगवान पति देव हे, बाकी कोई नहीं। तब ये कहानी हे, गोबर हा बइठे रहय। कौन सा वाला? कुंवार के महीना में गोबर ऊपर भांवरा कीरा, गोबर कीरा गोबर में बइठे, भांवरा कीरा फूल चुंगत हे। त कातिक के महीना ये सीत परे रहय, त गोबर ऊपर वो कीरा बइठे रहय, गोबर कीरा। अइसने ओकर आदत हे बइठे के। अउ उही रद्दा म भांवरा कीरा रोज जाय फूल चुहे बर। एक दिन नजर पर गे गोबर कीरा के। ये जाथे ते कोन हे? मोरे अतके जाड़े करिया करिया, राम ए बला लंव। तब खग जाने खगही के भाषा, अपन कुटुंब, अपन परिवार के बात ला, अपन जीवन के बात ला उही जान सकथे, योनि वाला। त हाथ पारिस, गोबर ऊपर बइठे बइठे, "ए भइया, ए जवइया।" भांवरा कीरा लहुट के देखथे, "कोन भइया हाथ पारथे ते?" त गोबर में बइठे रहा। लहुट के भांवरा कीरा, "बइठ" कथे। त भांवरा कीरा कहाँ गोबर में बइठे, अलग बइठ गे। हमर होटल वाला भइया भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम के चरण कमल में 10 रुपया अर्पित किए हैं। ये 10 रुपया, 10 रुपया नो, 10 करोड़ के समान है।